सनातन धर्म की जय। महाशक्ति श्री चंपा शास्त्री जी महाराज की जय। बोलिए सब संतन की जय। बोलिए सद्गुरुदेव भगवान की जय। श्री गोविंद भगवान की जय। बोलिए सब स्थान देवताओं की जय। बोलिए सब स्थान देवियों की। बोलिए श्री भागवत महापुराण की जय। बोलिए श्री कथा व्यास जी की जय। सज्जनों, सर्वप्रथम ठाकुर जी दा धन्यवाद, जिंदी कृपा कन्नै सानू परमात्मा दा नाम लैने दा मौका मिलदा। फिर ओह् लोक, जेह्ड़े लोक कथा पंडाल लगवांदे ऐ, सत्संग करांदे, कर लो चेंज, कोई दिक्कत नहीं। वैसे ठीक है, कोई कंफर्टेबल है। ओके है। बहुत अच्छा लग्गा दा। जेह्ड़े बी लोक परमात्मा दा कोई दिक्कत नहीं। हरिओम नारायण। पैह्ले वाला लगाई ओड़ो प्रभु। इत्थै पैह्ला अच्छा कीते दा। श्री राम जय राम, जय राम। हरिओम, हरिओम। भगवान, फिर ओह् लोक, जेह्ड़े लोक कथा करवांदे ऐ, उ'नें दा बी बहुत बहुत धन्यवाद। कथा करवाना कोई आसान गल्ल नहीं है। संपत्ति होना बड़ी गल्ल ऐ, पर संपत्ति कोला बी संस्कार होना बड्डी गल्ल ऐ। संपत्ति होना बड़ी गल्ल ऐ, हल्की करी ओड़े भैया मेरी आवाज। संपत्ति होना बड़ी गल्ल ऐ, पर संपत्ति कोला बी संस्कार होना, सोझी होना। और हल्का मेरे माइक दे वॉल्यूम घटाई ओड़ो बिल्कुल, सिर्फ अंदर तक सनोचे, हल्का हल्का। होना बड़ी गल्ल ऐ, घटेआ गै नहीं ऐ। एह्दी आवाज घट करी ओड़ो बिल्कुल, जेह्ड़ा सिर्फ सनोचे साढ़ी दूसरी। ठाकुर जी दी अपार कृपा होई ऐ, और घट करी ओड़ो बिल्कुल अंदर तक। कृपा और उंदा धन्यवाद। अज्ज दे युग च ऐसी संतान होना जेह्ड़ी एह् सोची रक्खै कि अस अपने घर कथा कराचै। समझी लो, तुसें दे पुत्र देवता रूह ऐ। अज्जा दे जमाने च अगर कुसै दे मना च एह् गल्ल आ, साढ़े बच्चे दे मना च, कि अस अपने घर कथा कराचै, सत्संग कराचै, चुप रह, हल्का कर ले। अस अपने घर कथा कराचै, सत्संग कराचै, समझी लो कि परमात्मा दी पता नहीं किन्नी किन्नी कृपा है साढ़े पर। और मूल पाठ करवाना, भागवत तां गै होंदा जे मूल पाठ होए। जिसलै भी संकल्पबद्ध कथा करानी और मूल पाठ कन्नै करानी, इक बड़ी बड्डी गल्ल ऐ। परमात्मा सानू बस एह् सोची पाई रक्खै कि अस अच्छा अच्छा सोचचै, सानू अच्छा अच्छा संग प्राप्त होवै, भगवान सानू नेही मत पाई रक्खन बस। जियां सानू अरुण जी होरें फोन कीता, अस कोई इंदे कन्नै मिले दे नहीं पैह्ले, पंडाल च ही मेल होया हा, ओह् बी इ'नें किसले ओह् वीडियो बनाई, किसले ओह् सेवा कीती, सानू ओह् बी नहीं पता। लेकिन इंदा भाव बड़ा हा, महात्मा और परमात्मा, एह् दोनें भाव कन्नै बिकदे ऐ। पैसे कन्नै नहीं खरीदी सकदे। कोई सोचे मेरे कोल बड़े पैसे हैं, मैं बड़ा कम्म कर, बड़े लोक हैं जिंदे कोल बड़े रुपये हैं, 1 रपेआ नहीं धर्मा च लगदा, शराबा च लग्गी जाग, जुए च भी लग्गी सकदा ऐ, मासा च भी लग्गी सकदा ऐ, पर धर्म च लग्गग कि नेईं लग्गग, एह्दी कोई गारंटी नहीं ऐ। भगवान दी इच्छा ऐ। बड्डे बड्डे जिंदे शैलर, उंदे कोला इक दाना नहीं लैंदे। जिंदे घर रसोई च निक्के निक्के डब्बे ऐ, खरे ओह्दे दाने लेई लैन। एह् ते ठाकुर जी निश्चित करदे, कुदा लैना ऐ, कुदा नेईं लैना। एह् ना मेरे आखने कन्नै होंदा ऐ, ना तुंदे आखने कन्नै होंदा ऐ। एह् छोटी गल्ल नहीं ऐ। और एह् जेह्ड़ा पंडाल लगवाया ऐ, एह् पिता दी याद च लगवाना इक बहुत बड्डी गल्ल ऐ। इसलेई पितर पक्ष लेई ऐ। भागवत दी कथा ते तुस श्रवण करदे ऐ दिनें, दो चार श्लोक गीता दे उच्चारण करी ओड़गे, जिदे कन्नै आखदे गीता दा इक श्लोक भी अगर कोई प्रतिदिन उच्चारण करदा ऐ तो भी सदगति करवाई ओड़दा ऐ। ते जिसलै गीता श्लोक कोला शुरुआत करने आं, थोड़ी देर जिसलै तुस आगे बंद करी ओड़गे, कोई ऐसी भी आपत्ति नहीं है। साढ़ा लक्ष्य जेह्ड़ा, इ'नें बुलाया और आना हा, इ'नें बुलाया, साढ़ा कर्तव्य आना। ते फोन नेईं बी करदे अस तां बी I जाना। इ'नें इक बार सनाई ओड़े दा, कोई जरूरी थोड़ी कोई बार बार सना, कोई बार बार फोन करे कि कोई आदमी सोचे कि मैं, अगर असें इक कोई कर्तव्य करने आं, ओह्दी रिस्पांसिबिलिटी लैने आं, ते साढ़ियां बी ते जिम्मेदारियां न ना। आइएगा, संत समागम ऐ, महात्माएं दा, संत दा मिलन होना। कथा व्यास जी अंदर बैठे दे ऐ, उंदे कन्नै चर्चा होई ऐ। तो इक पंक्ति अस प्रारंभ च केई बार गाने आं, मिलती है साधुओं की संगत कभी कभी, मिलती है साधुओं की संगत कभी कभी। मिलती है साधुओं की संगत कभी कभी। चढ़ती है मन पे प्रेम की रंगत कभी कभी। चढ़ती है मन पे प्रेम की रंगत कभी कभी। ठाकुर जी, मेरे प्रयोग से नहीं होता, ये संयोग से होता है। आप संयोग बना देते हैं बस। ये प्रयोग से नहीं होता कि कोई सोचे मैं बड़ा होशियार हूं, मैंने ये कर लिया। आपके पास अनंत संपत्ति हो सकती है, बड़ा घर हो सकता है, बड़ी संपत्ति हो सकती है, पर आपकी प्रीति ठाकुर जी के चरणों में हो, ये जरूरी नहीं है। ये संयोग से होता है, उसकी कृपा से होता है। हमारा घर हो, पंडाल लगा हो, संगत आ रही हो, जा रही हो, मेरे सामर्थ्य से नहीं होता मेरे ईश्वर, ये तेरी कृपा से हो सकता है। ये कृपा जरूर बनाए रखना। निर्धन के घर में शहंशाह आते कभी कभी, निर्धन के घर में शहंशाह आते कभी कभी। निर्धन के घर में शहंशाह आते कभी कभी, निर्धन के घर में शहंशाह आते कभी कभी। नदियों पे जैसे हंसों की पंगत कभी कभी। नदियों पे जैसे हंसों की पंगत कभी कभी। मिलती है साधुओं की संगत कभी कभी, मिलती है साधुओं की संगत कभी कभी। जब परमात्मा को आपसे प्रेम हो जाता है ना, या तो आपको अपने पास बुला लेते हैं या आपके पास चले आते हैं। जिसलै प्यार गाढ़ा होई जा ना भगवान कन्नै, जां भगवान तुसेंगी अपने कोल सद्दी लैंदे ऐ। सुदामा गी भगवान ने अपने कोल बुलाई लेआ, बुलाई लेआ ना? और भीलनी दे घर आपूं चली गे। जिसलै प्यार गाढ़ा होई जा, जिन्ना चिर होए ना कदें गाढ़ा नहीं ना होए, इन्ना चिर नहीं, जिसलै गाढ़ा होई जा, फिर जां ते तुंदे घर आई जंदे ऐ। भीलनी दे घर राम जी आपूं चली गे और सुदामा गी अपने घर बुलाई लेआ। एह् कृपा कन्नै संभव होंदा ऐ, कृपा कन्नै। गीता च आंदा ऐ, या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी, यस्यां जाग्रति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः। जेह्ड़ा संसार दे लोकें लेई दिन ऐ, ओह् परमात्मा दे भक्तें लेई रात ऐ। उं'दे लेई दिन केह् ऐ? खाई लेआ, सोई लेआ, पर खाना ते मनपसंद लाना, इ'यो जिंदगी ऐ। बस होई गेआ, बस। भागवत दे प्रसंग च आंदा ना कि दो रानियां, इक सुनीति ते इक सुरुचि। सुनीति दा मतलब ऐ जेह्ड़ी बड़ी सोझी रखदी, ते सुरुचि दा मतलब ऐ बस जेह्ड़ी इ'यै सोचदी रौंह्दी, एह् निं खाद्धा, निं थ्होएआ, एह् निं खाद्धा, एह् निं पाया, एह् निं पाया। पाना मना निं ऐ, लगाना बी मना निं ऐ, बस सुधा गै ओह्दे च फसाई रक्खनी ऐ, बस उ'ऐ जिंदगी। है ना? लेकिन शास्त्र आखदे, या निशा सर्वभूतानां, जेह्ड़ा संसार दे लोकां लेई दिन ऐ, ओह् परमात्मा दे भक्तां लेई रात ऐ। और जेह्ड़ी परमात्मा दे भक्तां लेई रात ऐ, ओह् संसार दे लोकां लेई दिन ऐ। जिसी एह् रस लग जाए, उसी होर रस नहीं लगदा ना। जिसी दुनिया गी मनाना ते चीजां चाहिदियां, पर भगवान गी मनाना ते रीझां चाहिदियां। केह् चाहिदा? याद रक्खेओ, संसार खुश करना ना, चीजां चाहिदियां। कुसै गी एह् गिफ्ट दित्ता, कुसै गी ओह् दित्ता, इन्ना समान दित्ता, चीजां दी जरूरत, हल्का करो। हां, चीजां चाहिदियां, पर परमात्मा गी मनाना होए ते केह् चाहिदा? पक्की गल्ल ऐ। क्योंकि जिसलै दुर्भाव आंदा ना, उसलै भगवान दूर होई जंदे। इक बार ना यज्ञ कीता पांडवें, ते जग दा नियम आ, जिन्ना चिर मंदर दी घैंटी नहीं बज्जे, इन्ना चिर यज्ञ पूर्ण नहीं मन्नेआ जंदा, घड़ेओल नहीं बज्जे। इक महात्मा नहीं आए, बाकी सारे लोक आए। उन्हें आखेआ, "अगर ओह् महात्मा नहीं आग, यज्ञ नहीं पूरा होना, उसी भी भोजन कराओ, सारें गी भोजन कराना।" उ'नें बुलाया भोजन वास्तै। जिसलै भोजन लगे करान ते हून जिन्ने रोटी बनाई दी होऐ, उ'नें अलग-अलग सब्जियां बनाई दियां, सारियां सब्जियां रक्खियां। इन्नी देर गी केह् होआ, महात्मा ने सारियां सब्जियां कट्ठियां कीतियां, कट्ठियां चौलें कन्नै रलाई ओड़ियां। हून द्रौपदी दे मना च आई ऐ, "में सवेरे लग्गी रोटी बनान ते महात्मा होरें गी रोटी खाना नहीं आंदी खरे। इ'नें केह् कीता, मेरी सारी मेहनत पर पानी फेरी ओड़ेआ। में अलग-अलग सब्जी बनाई ते महात्मा होरें ते सारियां सब्जियां कट्ठियां करियै रलाई ओड़ियां।" जिसलै महात्मा होरें भोजन करी ओड़ेआ ते घैंटी नहीं बज्जी। उ'नें आखेआ, "महाराज, घैंटी ते बज्जी नहीं ऐ।" ठाकुर जी आखा दे, "कुतै तुंदे चित्त च कोई दुर्भाव ते नहीं ना आई ऐ?" कदें-कदें लग्गी जंदा ऐ कि में बड़ा, अगर कोई थोड़ा कम्म करी बी ओड़चै ते फिर ओह्दी अहंकार पल जांदा अंदर। जनेहा में कराया, नेहा कोई नहीं कराई सकदा। जनेहा में गाना, नेहा कोई नहीं गाई सकदा, जनेहा में बोलना, नेहा कोई भी चीज अंदर घुस सकदी ऐ। जि'यां उं'दे चित्त च केह् भाव आना, सानू लोकें गी समझाने लेई उ'नें लोकें ओह् उदाहरण प्रस्तुत कीते। हल्का भैया, हल्का चौंका। और जिसलै ठाकुर जी आखा दे, "द्रव्य, तेरे मना च कुछ ना कुछ कोई विचार उत्पन्न होई गेआ होना।" आखा, "नेईं महाराज।" आखा, "में सोचा दी, में सवेरे लगी भोजन बनान ते महात्मा होरें केह् कीता, सारा भोजन कट्ठा कीता ते इक्को जगह मलाई ओड़ेआ। ओह् की महाराज?" भगवान आखा दे, "एह्दा जवाब ते द्रौपदी, ओह् बी महात्मा ही देई सकदे जि'नें ऐसा कीता।" आखा, "अच्छा, चलिए।" जिसलै कोल चलिए ते उ'नें पुच्छेआ, "भाई महात्मा जी, तुसें केह् कीता? असें सवेरे लगे भोजन बनान, तुसें सारा भोजन कट्ठा करियै मलाइयै ते ओह् करी ओड़ेआ।" महात्मा आखा, "दिक्खो, में बिना भोग लगाए भोजन नहीं करदा, और में इक इक चीज दा अलग अलग भोग लगांदा, इसलिए में सोचेआ की नहीं में सारियें चीजें दा कट्ठा भोग लगवाइयै ठाकुर जी गी अर्पित करियै ते फिर भोजन करना, क्योंकि जेह्ड़ा बिना भोग तू भोजन करदा ऐ, ओह् चोरी दा समान खांदा ऐ। जेह्ड़ा ठाकुर जी गी बिना अर्पित कीते दे भोजन करदा ऐ।" इसलेई अस केई बार चर्चा करने, अगर अस अपने पूजा रूम च बहुत ज्यादा सामान नहीं रखी सकदे, प्रतिदिन भोग नहीं लगाई सकदे, कम से कम मिश्री और सौंगी अपने पूजा रूम च जरूर रखिए। दो दाने सवेरे लेइयै सब तो पैह्ले अर्पित कर देइए कि ठाकुर जी, तुंदा दित्ता खन्ने आं। "त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये।" देखो, इक प्रोसीजर ते है ना, क्योंकि बिना भोग लगाए अगर खांगे ते अस चोरी दा समान खाने आं, क्योंकि जिदी वस्तुआं ने, जिदे पदार्थ ने, जिदियां द्रव्य ने, उसी अर्पित ही नहीं करदे अस। चाहे दो दाने ही चढ़ा दिए मिश्री दे रोज, क्योंकि परिवार च सब दी अलग-अलग डिमांड है ना। अगर दो दाने ही चढ़ाइए अस प्रसाद रूप च ग्रहण, वो प्रसाद बन जांदा है। केई बार लोग पुछदे ना, "केह् हाल है?" में आखेआ, "हून एह्दे कोला बधिया नहीं होई सकदा।" अगर लैने गी हरि नाम मिले और खाने गी प्रसाद मिले, ओह्दे कोला बधिया दुनिया च कोई चीज है ही नहीं है। हून ओह्दे कोला बधिया केह् तुप्पना तुसें? आज जिस बंदे गी भगवान दा नां लैने गी थ्होऐ ते खाने गी प्रसाद मिलै, एह्दे कोला बधिया चीज है कोई? लोक आखदे, "साढ़ा जुड़दा नहीं।" में, "साढ़ा ते जुड़दा ही नहीं है, भरा।" आखदे लोक, "साढ़ा ते जुड़ेआ।" में, "साढ़ा ते कदें थुड़ेआ ही नहीं, भरा।" तुसें दा बी नहीं थुड़दा, लेकिन अस मसूस नहीं करदे। अगर अस 10 बंदे दी रोटी बनाने, 20 बंदे खाई जंदे, ते उसी आखदे बरकत पौना, और बरकत भगवान दे नां कन्नै पौंदी ऐ। कमाई भामें थोड़ी बी होवै, ते जे ओह्दे नाम दी जगीर लग जाए ना, ते ओह् अनंत होई जंदी ऐ। नेईं ते जिन्ना मर्जी कमाई लो, रोंदे लभदे, हसदे ते बी रैंह्दे न, है कक्ख निं साढ़े कोल। भामें एह् थोड़ी कि जेह्ड़ा कोई बड्डा कम्म करदा, ओह्दे कोल मते पैसे होंदे ऐ, एह् कोई जरूरी निं ऐ कि ओह्दे कोल मते पैसे न ते ओह् तां बड्डा कम्म करदा। नेईं, ओह्दा विश्वास बड़ा ऐ ठाकुर जी पर, ओह्दे अंदर दृढ़ता बड़ी ऐ कि मेरे परमात्मा मेरे नाल ऐ, और जिन्ना चिर मेरे भगवान मेरे नाल ऐ, दुनिया दी कोई ताकत अहित करी ही नहीं सकदी ऐ, क्योंकि भगवान कृष्ण जी दे शब्द ऐ, "पार्थ नैवेह नामुत्र विनाशः, विनाशः तस्य विद्यते।" भगवान आखदे, इक बार जिदा हत्थ फड़ लैचे ना अस, फिर ना छोड़दे ओह्दा हत्थ अस। दृढ़ता ऐ, इक बार हत्थ फड़ लैचे अस। अर्जुन गी आखेआ भगवान कृष्ण जी ने शब्द। देखो, जेह्ड़ा रथ चलाई सकदा अपने, अज्ज तक कोई गुरु देखे जिन्ने अपना चेला उप्पर बिठाए दा होए ते ओह्दा रथ चला दा होए? जेह्ड़ा रथ चलाई सकदा ऐ, डोरी पकड़ी लैंदा ते अपने शिष्य दे रथ दी, जेह्ड़ा द्रौपदी दियां खड़ामां चुक्कियै अपनी झोली च पाई लैंदा ऐ, जेह्ड़ा इक अन्न दे दाने कन्नै द्रौपदी दी लाज रक्खी ओड़दा ऐ, अगर ओह् ठाकुर साढ़े नाल न, फिर ते इक बार अंगद आया, अंगद, पैह्ले प्रसंग पूरा करी लैचे जेह्ड़ा करा दे। महात्मा केह् आखेआ, द्रौपदी, अगर मैं अलग-अलग चीजें दा भोग लगांदा ना, ते समें लग्गना हा तुंदा यज्ञ, इसलेई मैं केह् कीता, सारियें दा कट्ठा भोग लवाई ओड़ेआ। द्रौपदी आखा दी, महाराज, मैं ते बड़ा अपराध करी ओड़ेआ, मैं ते भोजन करांदे करांदे मना च दुर्भाव लेई आंदा। कदे कदे देखो ना, कोई किन्ना भी शैल रोटी खला दा होए तुसें गी, खलांदे खलांदे कदे आखी ओड़े, "नेहा ते तू कदे खादा नहीं होना।" बंदा भोजन करेगा ओह्दे घर? क्योंकि संसार चीजां मंगदा ऐ और परमात्मा रीझां मंगदे, रीझां। अगर रीझां नहीं ऐ, चाऽ नहीं ऐ, एह् ते बड़ी कृपा होंदी ओह्दी, फिर जाइयै ओह्दा नांऽ लैन होंदा ऐ। लोक आखदे, "कि'यां आना रातीं?" मैं विषयांतर नहीं करदा, डिनर खान लोक राजस्थान भी चल जांदे न। सत्संग आना है ते कि'यां आना रातीं? जांदे नहीं, ब्याह राजस्थान भी टुरी जांदे, रातीं 12 बजे संत टब्बरी आंदे 18 लक्ख दी गड्डी च। जिसी जिन्नी खिच्च होए, जिन्नी पीड़ होए, जिसी लगदा है मेरा धर्म है, मेरे लिए जाना जरूरी है, जिसी फर्ज लगदा, ओह् पुज्ज जांदा है। मैं नहीं आखा दा कि उसी मैं मना करा दा जां मैं अस नहीं जंदे जां मैं ओह् गल्ल नहीं करा दा, लेकिन एह् गल्ल करा दा, जिस तरह साढ़े लेई संसार आवश्यक है, उस्सै तरह, क्योंकि धन कमान और धर्म कमान दा इक्को ही वेला है। धर्म कमान लेई बक्खरी वेला नहीं लगदी। कोई सोचे, "मैं धर्म बाद च कमागा, जिसलै मैं बुड्ढा।" केह्ड़ी गारंटी है? तू जवानी च नहीं कमाई सके, जिसलै बेही सकदा, उसलै ते बैठे नहीं। जिसलै बौह्न नहीं होंदा, फिर आखदा, "कदें कोई नहीं लेई चल फड़ियै, नहीं लेई चल फड़ियै।" जिसलै अस बैठी सकने, उसलै ते अस बैठे नहीं। धर्म कमान दी किसे गी बक्खरी बेला नौ थ्होंदी। इयो बेला धन कमान दी और इयो बेला धर्म कमान दी। अस कि'यां कमाने आं, मैनेज कि'यां करना, ओह् तुसें सोचो कि मैं किस तरह मैनेजमेंट करनी है कि मैं परिवार भी रखना ते परमात्मा भी रखना है। दोनें लेई बक्ख-बक्ख समें नहीं थ्होना कि मैं बाद च कर लैगा, बाद च पुछदी गल्ल छोड़ी दो, मैनेज किस तरह असें करना है उसी। इसलिए ठाकुर जी, इन्नी कृपा बनाई रखेओ। रोज अस आखने, "भगवान जी, साढ़ा तुंदा रिश्ता कमजोर नहीं पवे।" नहीं देओ मते पैसे, अग्ग लाओ नेह् नोटें गी, जिदे कन्नै भगवान भुल्ली जा, जिदे कन्नै सारे टब्बरा दी मत्त मरी जा, नेह् पैसे केह् करने हैं? इन्ने गै देओ, कम्म चलदा रवै, मत्त टकाने सिर रवै। ठाकुर जी, ऐसा बनायो, बस तुंदे कन्नै प्रीति चलदी रवै साढ़ी, प्यार नहीं फर्क पवै, बस प्यार नहीं घटना चाहिए तुसें कन्नै। अर्जुन दा रथ चला दिंदे हैं। एक भाव है बड़ा सुंदर, आओ गाने। ओए असीं गलियां दे कक्ख